जय जोहार संगवारी हो, कैसे आप मन? उम्मीद करत हों कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो हमन स्वस्थ अउ मस्त हन संगवारी हो। अउ अभी मैं तैयार अयार हो चुके हवं जाए बर शादी माने बर। तो फिर वीडियो बने नहीं रहिसे, साड़ी ले हन ननद के लिए तेन वाला हा, तो फिर मैं बनाए बर बैठे हूँ संगवारी हो। अभी हमन हा आधा एक घंटा में निकल जाबो। तो मैं हा दिखावत हूँ मोर ननद बर का साड़ी ले हूँ, कौन से साड़ी ले हूँ, और दीदी मन हा कौन से साड़ी ले हे, और मोर बर मैं हा के ठो साड़ी ले हूँ, ओला दिखाहूँ। तो जेन चैनल ला सब्सक्राइब नहीं करे, वो मन कर दो, और वीडियो लाइक, शेयर, कमेंट जरूर करहू, ठीक है। तो फिर संगवारी हो, मैं ले हूँ ननद बर तेन साड़ी ला पहली दिखावत हूँ, ठीक है। अभी मन चिल्लाही। तो संगवारी हो, देख सकत हव, ये हरे जेन में हा अपन ननद बर ले हव तेन साड़ी। अभी खोल के तो नहीं दिखा सकव, लेकिन ये हरे मैरून कलर। तो फिर ये है ना कुछ इस प्रकार के है, देखा एकदम खूबसूरत लगी संगवारी हो, एकदम ना भारी वजन है साड़ी हा। और ना रेट वेट ला त नहीं बताओ, काबर के अच्छा नहीं लगे है ना। बाकी देखो ये दे, ये पल्लू हरे संगवारी हो, थोड़ा से नेट है बस। और ना ये थोड़ा हैवी पार्टी वेयर साड़ी हरे। और ना नीचे ना कुछ ऐसे आही संगवारी हो, देख सकत हो। बता दे ना का। बता दे मम्मी। काला? रेट ला। नहीं, नहीं, अच्छा नहीं लगे इसमें। तो संगवारी हो, ये हरे, देख सकत हो, ये नीचे हरे, और ये मने नेट लगे हवे, देख सकत हो, ये दे, और एकदम ना शिमर वाला साड़ी हरे, ये दे, और एकदम हैवी हवे, और ना एकदम ये है सॉफ्ट है, मुलायम है, और एकर बॉर्डर कुछ ऐसे हवे, देख सकत हो, ये दे, ठीक है, ये दे, और ये है पल्लू। बाकी प्लेन है साड़ी है। और एला घड़ियाल लगी। और ना संगवारी एकर बर सेट भी ले हव, ये चूड़ी उड़ी वाला, ओ मन ला नहीं दिखावत हव, साड़ी बस ला दिखावत हव। तो ये साड़ी हरे, आप मन ला कैसे लगिस हे कमेंट करके जरूर से बताहू, ठीक है। अब दिखावत हव कि मोर बड़े वाली डेढ़ सास हा कौन सा साड़ी ला देवत हे। तो ओकर हरे ये वाला, ये वाला हरे संगवारी हो। तो एमन है ना पीछे से बहुत ज्यादा शोर करत हे। तो ये चूड़ी हरे, अउ इधर दिखावत हव साड़ी, ये हरे, ये दे संगवारी हो, पिंक कलर के हरे, लाइट पिंक। और ये बहुत अच्छा है भाई, ये भी बहुत खूबसूरत है। एक पास से देखबे तो ऐसे है भाई, हल्का कॉटन लिनन साड़ी हरे हा, ये देख सकत हो। ये दे कुछ ऐसे है। और ना दे मन अब्बड़ हल्ला करत हे संगवारी हो। और ये ना पल्लू है, साड़ी भर में पूरा ऐसने हवे। नीचे जाके, नीचे साइड मतलब कि ये थोड़ा हाफ हो जाही, और ये पल्लू साइड ये पूरा फुल हवे, ये देख सकत हा। एमा ना स्टोन के काम दे, स्टोन के। और एकर ना ब्लाउज है ना व्हाइट कलर के है, लाइनिंग लाइनिंग दे, देख सकत हो। ऐसे साड़ी बहुत झन कर होही, काबर के बहुत चलत हे साड़ी ह, और एकदम सुंदर है संगवारी हो, देख सकत हो, अच्छा लगी ओकर में। अब दिखात हूँ कि मोर छोटे वाली डेढ़ सास हा कौन सा साड़ी ले। ओ वाली दीदी अभी आए नहीं, तब भेजवा दे, आहूँ भी नहीं आहूँ भी, इसे कंफर्म नहीं ओकर, तो साड़ी ला भेजवा दे हवे। तो फिर हमन ह लेबो, तो ओकर हवे ये वाला। एकर ला खोल के नहीं देखे रहे मेरा, काबर ये कॉटन हवे, तेकर नाम से ये देख सकत हो। ये बहुत खूबसूरत साड़ी संगवारी हो, ये भी एकदम स्टाइलिश लगी। तो कैसे खूबसूरत नहीं कहूँ, जेन खूबसूरत है, ओला खूबसूरत कहूँ नहीं, अच्छा नहीं, चला अच्छा नहीं कहूँ। त ये देख सकत हो संगवारी हो, पूरा प्लेन है। और एमन ना डिजाइनर ब्लाउज अगर पहनही तो एकदम अच्छा लगे, है ना। तो ये कुछ ऐसे है। और एमन ह आगे है और एमन पूरा चोरो बोरो करत हे। एकर साड़ी के नाम ला देखत हो, का नाम है? नहीं, ये साड़ी के नाम नहीं लिखा है, लेकिन सिल्क टाइप से है साड़ी है, देख, चमकत होही, देख सकत हो, देख, एकदम अच्छा ये भी है। अब दिखाऊं मोर बर के ठा साड़ी ले हूँ, है ना? हाँ। तो मोर बर सबसे पहले दिखाबो हमन ह, आप मन बोलू सेम सेम टाइप के ले के, लेकिन एकर चॉइस ही वैसने है, का करो मैं ह। तो ये हरे संगवारी हो मोर एक साड़ी, ऐसने ही टाइप के एक अउ साड़ी नीला कलर, ओला पहनू मैं, ओला एको घनी पहनू, मोर राखी के हरे, लेकिन ओ अउ ए बहुत अंतर है, एकर कपड़ा अंतर है, ओकरो कपड़ा अंतर है, लेकिन लगथे एक टाइप के, एकदम सेम नहीं, बहुत ज्यादा फर्क है, 10% है ना, 10-20 के, 10-20 के देख सकत हो। तो कुछ ऐसे संगवारी हो, एमा बॉर्डर दे हवे, अउ ना ऐसने लाइनिंग वाला मोर बहुत अच्छा लगथे साड़ी, पता नहीं काबर एते, है ना, एकदम अच्छा लगथे। अउ ना ये पूरा प्लेन दे संगवारी हो, ये पूरा बॉर्डर है। और इसे भी आप मन ह जानत हो, मैं एकदम हैवी हैवी साड़ी नहीं पहनो, तो फिर ये बेस्ट है मोर बर। अउ एकदम हैवी भी हेबे है ना, और मतलब एकदम यूज भी नहीं करे हो, तो मतलब कर लूँ, ओकर बाद हैवी लेहूँ बाद में, मन लगी तो हैवी लेहूँ, नहीं लेहूँ ऐसे। अउ एकर ब्लाउज भी सिला गे हे, तो एला डिजाइन ला पीछे में करवाए हवं, ठीक है, काबर कि ना मैं अगर चाहूँ ना तो ये वाले ब्लाउज में ये साड़ी ला पहिन सकत हूँ, ये वाला ला। का एमा पूरा सामने में दे वर्क है, देख सकत हव, है ना, ये दे वर्क है सामने में दे, अउ एकर पीछे में करवा दे हूँ, इसे मैं एक्सचेंज भी कर सकत हूँ कभी अगर जरूरत पड़ी ता। अउ एकर ब्लाउज एकदम फिटिंग है, मस्त सिला गे है, डिजाइन नहीं बनवा अपन ह तो जानत हव अच्छे। ओकर बाद एकदम बेस्ट साड़ी संगवारी हो, जेन ह रामा कलर के हेबे, अउ ओला पहिनहूँ मैं ह मेहंदी के टाइम, मतलब आज शाम को मेहंदी हेबे, तो आज पहिनहूँ मैं ह। एला सिंपल ला पहिन के जात हूँ, काबर कि अभी गर्मी भी बहुत ज्यादा रही अउ मेहमान भी नहीं आ रहा, तो शाम को ओला चेंज करहूँ। तो फिर ओकर ब्लाउज सबसे पहले दिखात हूँ। तो एकर ब्लाउज है ये वाला, ये जगह के ना संगवारी सीक्वेंस निकल गे दू ठो हा, तो फिर मैं ध्यान नहीं दे रहे हूँ, ओकर बाद तब वो रख ले, वैसे भी दब जाही हा। अउ ये जगह ना पूरा बेल्ट दे हे, देख सकत हो, बेल्ट दे हे, एकर अंदर से ऐसे साड़ी ला घुसाना है, अउ इही में लगे हुए है ना, तो वो आसानी से लगा सकते हैं, है ना। ये दे, देख सकत हो। अउ एकर डिजाइन मोर बहुत अच्छा लगथे, ये वाला है चिकन वर्क वाले में होए रहिथे ना, ये मन ह, ये डिजाइन ह एकदम अच्छा लगथे। अउ एती प्लेन हेबे एदे, अउ एकर ब्लाउज ही एकदम अच्छा लगिस हेबे, तो फिर ब्लाउज के सेती मैं ह ज्यादा ले हूँ। अउ कलर भी, कलर एमा लाल कलर रहिस हे, रानी कलर रहिस हे, अउ हरा, काई हरा रहिस हे, तो मन ह उतना अच्छा नहीं लगिस हे कलर मन ह, तो फिर मैं ह ले हूँ रामा कलर। तो ये साड़ी ना संगवारी पूरा सीक्वेंस से दे हे बा, सीक्वेंस दे हे पूरा, ये देख सकत हो, ये दे, अउ ये दे बॉर्डर, अउ एकदम ना मुलायम है साड़ी हा। रेट नहीं बताया हूँ ना, वो ग्रे वाला है ना 1500 हरे, मोर साड़ी के रेट बतावत हूँ, अउ ये ह पड़े 1800, ये 1800 पड़े संगवारी हो, देख सकत हो, एकदम अच्छा है ये। आप मन ला कौन सा साड़ी अच्छा लगिस हे कमेंट करके बताहू। अउ ऐसे भी मैं सब ला अच्छा अच्छा कहत हूँ, काबर कि अच्छा ही तेकर सेती अच्छा कहत हूँ। आप मन बताहू आप मन ला कौन से साड़ी सबसे अच्छा लगिस हे, कमेंट करहू। अउ जेन सब्सक्राइब नहीं करो चैनल ला वो कर दू। तो चलो संगवारी हो, जात हन, लेट होवत हे, तो चलो मिलथन बाद में, तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़।